नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ आकाशवाणी एवं दूरदर्शन के पंडवानी एवं पंथी गायिका शांतिबाई चेलक जी हे। आज ओखर संग गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में, कैसे शुरुआत होइस हे, कहाँ अभी रहना होथे इखर मन के, का काम बूता करथे, सब कुछ ला विस्तार से जानबो संगवारी। तो बिल्कुल बने रहू हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी करथन शांतिबाई चेलक जी से। मैम, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार। जी मैम, सबले पहली आप मन ये बताहू कि आप मन के जन्म कौन गांव होए हे, कब के जन्म होए हे? मोर जन्म 15/12/68 के जन्म हे और मैं पिरदा म रहिथौं और मोर विकास खंड